देख सको तारो लोग भाई नया तांत्रिक। हालांकि सरकार एकरा के ना माने कि तंत्र मंत्र, शास्त्र भी ना पाने कि तंत्र मंत्र सब झूठ है, मत भरमो संसार, और सार शब्द जाने बिना कोई न उतरे पार। आज रउआ लोग देख ली कि तंत्र मंत्र के पावर कि मंत्र द्वारा नदिया उड़ता। आई मेटर बा का खोजता नदिया कि नदिया खोजता राउर बैटरी भुला गईल बा। अब बैटरी भुला गईल बा तो बैटरी के खोजे खातिर देखी इतना बड़ा मेहनत कइल जाता कि भगत जे बारे नदिया द्वारा बैटरी के खोजत रहे। ई रउआ लोग देख ली जे काई बात सत्य बा या गलत बा। इनकरा पानी पानी देखी हेल के जाई है, पूरा जंगल झाड़ी, और वही जगह पर ही नदिया जाई जहाँ की उ सामान छुपावल बा। आ जौना के कारण बा कि सामान उ छुपावल बा तो अपने आप वो जगह पर उ जाके बैठ जाई आ वो अस्थिर हुआ उमें से निकली। का ई बात सही बा कि गलत बा कि झूठ बा कि सच बा, ई सामने अगला भगत जे बा प्रूफ करके देखावता कि का ई गलत बा कि सही बा। एमे कोई झूठ सच तो बा ना। यदि झूठ रही तो ये तेरे के बात ना होई। आ झूठ या सच दोनों रउआ लोग के सामने ये बात के आज देखावल जाए कि बात गलत बा या सही बा, तब तो रुआ मान सकतानी नु। ताकि तंत्र मंत्र द्वारा बहुत पहले भी कई बार खोजल गईल बा आ कि भाई कैसे ये काम सधी, कैसे बात सधी। सामान केहू के भूल जात भी रहल तो लोग पहले के ज़माना में मंत्र द्वारा निकाल भी देत रहल, या कोई के मकान में हड्डी भी बा तो मंत्र द्वारा भगत हड्डी भी निकालत रहल। ई सब सामनो देखी प्रूफ बा। लेकिन ये समय में भी रउआ देखी कि ये ढंग के वही लोग बा जौना के कारण बा कि नदिया देखी के उड़ता। आई वो जगह पर जाए पहले नदिया हाँकात रहल, कौड़ी हाँकात रहल, ओकरा बाद में और कुछ हाँकात रहल जौना के कौड़ी हाँकवा लोग भी कहेला। कौड़ी हाँके वाला के तो कुल मिला के रउआ जान जाए कि वहीं तक ले बात सच्चाई बा। आई बात सत्य बा कि तंत्र मंत्र में भी पावर होला। ई कोई गलत बात नहीं किया ना गलत चीज़ बा। लेकिन एकरा के कानून ना मानेला। ना माने के कारण बा कि अंधा बा, अंधविश्वास में लोग काम करेला। ई दिखेला ना केहू के, लेकिन यहाँ देखा